अस्सलाम वालेकुम साथियों। अॼु जो असांजो टॉपिक आहे अल्फ़ ज़ेरे ई जे आवाज़नि वारा लफ़्ज़। अगरि तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं लाइक कयो ऐं कमेंट कयो। अगरि तव्हांखे को सुवाल पुछिणो आहे या कंहिं लेक्चर जे बारे में पुछा करणी आहे त उहो कहिड़े तरीक़े सां को अखर आहे को लफ़्ज़ आहे जे करण जे बारे में त उहो तव्हां पुछा करे था सघो। अॼु जी शुरूआत था कयूं। पहिरियों अखर आहे एन ये ज़ेरे ई। एन ये ज़ेरे ई, दाल ये ज़ेरी दी, ई दी। ॿियो लफ़्ज़ आहे गाफ़ ये ज़ेरे गी, दाल ये ज़ेरी दी, गी दी। सीन ये ज़ेरी सी, टे ये ज़ेरे टी, सी टी। जीम ये ज़ेरी जी, जीम ये ज़ेरी जी, जी जी। डाल ये ज़ेरी डी, टे ये ज़ेरे टी, डी टी, डी टी। ते ये ज़ेरे ती, ली लाम ये ज़ेरी ली, ती ली। नून ये ज़ेरी नी, री रई ये ज़ेरी री। ये भी पढ़वा नी नून ये ज़ेरे नी, री रई ये ज़ेरे री, या नी नून ये ज़ेरे नी, रई ये ज़ेरे री, नी री। पई ये ज़ेरे पी, लाम ये ज़ेरे ली, पी ली। तीन अल्फ़ ये ज़ेरे ई जे आवाज़नि सां ज़बर ज़ेर ऐं पेश जा लफ़्ज़। हाणे हिन में आहे जीअं ज़बर वारो आहे एन ये ज़ेरे ई, द दाल ज़बर द, ई द। हिनखे ॿिए तरीक़े सां पढ़ंदासीं एन ये ज़ेरे ई, दाल ज़बर द, ई द। अहिड़ी तरीक़े सां ख ये ज़ेरे खी, रे ज़बर र, खीर। वाव ये ज़ेरे वी, रे ज़बर र, वीर। लाम ये ज़ेरे ली, रे ज़बर ड़, लीड़। चे ये ज़ेरे ची, रे ज़ेरे रे, चीरे। हे ये ज़ेरे ही, ऊ ज़ेरे ने, हीणे। सीन ये ज़ेरे सी, टे ज़बर ट, सीट। फ़ ये ज़ेरे फ़ी, ऊ ज़बर ण, फ़ीण। पई ये ज़ेरे पी, रे पेश रो, पीर। तई ये ज़ेरे ती, रे पेश रो, तीर। मीम ये ज़ेरे मी, रे पेश रो, मीर। ख ये ज़ेरे खी, रे पेश रो, खीर। झ ये ज़ेरे झी, रे पेश रो, झीर। उम्मीद आहे त हीउ तव्हांखे लेक्चर पसंदि आयो हूंदो। अगरि तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त ज़रूरु लाइक भी कयो ऐं सब्सक्राइब भी कयो।